नरसी जी का जीवन का मायने कोई आ नहीं है, 52 बार, यानी 52 टाइम भगवान बांके ऊपर कृपा करी है, एक बार ही कोनी करी। ओ नानी बाई को मायरो तो खाली एक जीवन प्रसंग है, आ एक घटना है जिकी ठाकुर जी के बांके ऊपर कृपा करी नरसी जी पर। इसी 52 बार और नरसी जी के ऊपर ठाकुर जी कृपा करी है। और आ कोनी है कि कोई आपां जियां फिल्मां में, धारावाहिकां में देखां के अचानक से एक बहुत जोर को रोशनी होगी, बीं से ठाकुर जी निकले और अकेले भगत ने दर्शन दे के चले गए। आपां तो आ ई देखां ने, पण नरसी जी के कारण लाखों भक्त भगवान का दर्शन करया। जित्ती जित्ती बर ठाकुर जी नरसी जी के ऊपर कृपा करी, बित्ती बित्ती बर भीड़ के मायने ही करी, भक्तां के बीच में आके करी। परसों थे लास्ट में जद नानी बाई को मायरो को विश्राम दिन होगो, जद देखियो कित्ता ने कित्ता भक्त बीं ब्याह के मायने आया होसी। कई तो इसा जगह कदे राम को नाम ही कोनी लियो, पण फेर भी बाने भगवान दर्शन दिया। अइयां नरसी जी का जीवन का मायने बहुत सारा प्रसंग है। नरसी जी की जिकी पहली लुगाई बा बहुत सूधी। तो नरसी जी के पिता को श्राद्ध हो एक बार। कीको श्राद्ध हो? पिता को श्राद्ध हो। हाँ, मैं हुंकारा भरास्यूं। याने घाटकी हलाता रह्या करो, मने बेरो रे थारे समझ में आ री है। एकदम इयां कोनी बैठणो है। नरसी जी का पिताजी को श्राद्ध हो। तो नरसी जी की लुगाई है, अब नरसी जी तो के का साधु बण गया बेचारा, बांके कने रुपया पीसा कोनी, नाम लेता भगवान को बस। तो बा श्राद्ध को दिन हो जद नरसी जी की लुगाई कह्यो के जी आज थारे पिताजी को श्राद्ध है। के अच्छा, कोई व्यवस्था है क्या आपणे कने कोई? जद बा कह्यो के देखो के थोड़ी सी तो चीनी पड़ी है और थोड़ो सो आटो पड़्यो है, और थे एक कटोरी में थाने देऊं जको थोड़ो सो घी लियाओ थे मांग के, जो आपां सीरो बणा द्यां, एक बामण ने आपां जिमा देस्यां। के ठीक है। इत्ता के मायने नरसी जी को भाई आवे बंसीधर, और नरसी जी का जका बाकी भाई है वैसे धनवान आ, तीन चार भाई आ। तो वो बंसीधर जको बड्डो भाई हो, वो आवे और कहे, नरसी, तू म्हारले घरां आ जाई, पिताजी को श्राद्ध है, जको तू ही जीम लेसी, बीनणी जीम लेसी। मेरी इच्छा है कि मैं पिताजी को श्राद्ध है जको मेरे आंगणा में ही घालूं। नरसी जी कहे के भाई जी, एक बामण ने तो मैं ही जिमाऊं, मेरो सामर्थ्य तो कोनी, पण एक ने तो मैं ही जिमा सकूं। बड्डा भाई ने झाळ आगी। सै भाई भी एक सा कोनी हो, बरोबरियां के कहे ना, भाई जिसो मित्र कोनी और भाई जिसो बैरी कोनी। बंसीधर ने के बेरो के समझ में आई, नरसी जी ने तो क्यूं बतायो कोनी, और जाकर के पूरा गांव का मायने और नूतो दियायो। जीमण चले जाओ, म्हारे बापूजी को श्राद्ध है, जको नरसी तो ने बामण बनोरी कर रियो, सै ने जाणो बठे जीमणो है के, बिरमपुरी कर रियो है। नरसी जी ने ध्यान कोनी। अब वह नरसी जी है जको बा कटोरी लेकर के वह जाता हुआ बीं कने, सेठ जी कने, एक बाणिया कने जावे, के सेठां थोड़ो सो घी दो। सेठ जी कहे के दिन के पहले आयो, कियां दूं? दिन के पहले उधार कोनी दे सकूं थाने घी। के तो के करूं? जद के मेहता जी क्यूं ही तो करो, कुछ ही तो करो, के क्यूं ही दे दो, चाहे थारे कने जो है वो दे दो। मैं थारे बारे में जाणूं थे कि नहीं भगवान का भगत हो, थारे कने देण ने लेण ने क्यूं कोनी। अच्छा थे म्हाने कीर्तन सुणा दो भगवान को। के अच्छा तो कीर्तन तो थाने मैं सारा दिन ही सुणा दूं। अब नरसी जी ने तो कीर्तन को शौक हो, भगवान को नाम को शौक हो, बाने और कोई चीज की लाबदा कोनी। नरसी जी कीर्तन करने बैठ गया और जे बैठे ऐसा जोड़ कर रम गया वे तो टाइम निकल गयो। अब अठीने ठाकुर जी ने चिंता लागी के मेरो नरसीलो तो मने याद करे, और अब वो आपके बापू ने गयो भूल, इने याद कोनी के बींको श्राद्ध है। अब अठीने बंसीधर जी को नूतो देड़ो जको आवे लागा जीमण आरा गांव का, ल्याओ म्हाने घाल द्यो, ल्याओ म्हाने घाल द्यो। ठाकुर जी आपकी 16,000 राणियां ने कह्यो के देखो, आज श्राद्ध है, के थारे बाप को श्राद्ध है, के थारे भगत के बाप को श्राद्ध है? के रे नरसी के पिताजी को श्राद्ध है। के अच्छा तो, के तो के छह जणी एक सागे लाग करके और रसोई बणाओ और फटाफट बणाओ, म्हाने टाइम कोनी है धर्मी। अब 16,000 राणियां एक सागे और थाने बेरो है के राजा का महल का मायने कितो जोर को भोजन बणे, 16,000 राणियां एक सागे और वो भोजन बणायो, बणायो। और बठीने तो नरसी जी तो कीर्तन ही करण लाग रिया, बाने बेरो ही नी है। अठीने नरसी जी की लुगाई चिंता करे, के ओहो, जीमण आरा तो आवे लागा, बे तो आया कोनी। इत्ता में तो ये ठाकुर जी बणा के नरसी को भेष और बस बे गांव वाला आ ही सोचा कि भाई आज नरसीला की तो परीक्षा जोर की है, अब तो शान खोस्यां। पातळ खोल ही राखी के बस कीं बोलण आरा ही हां मुंडा से। इत्ता में तो ठाकुर जी आया झोळो काठो भर के, के ल्यो ल्यो दाल को सीरो ल्यो, ल्यो ल्यो पूड़ो ल्यो, ल्यो ल्यो बड़ो ल्यो, अरे ल्यो ल्यो थे बर्फी ल्यो, गुलाब जामा ल्यो, ल्यो रबड़ी ल्यो, ल्यो खीर ल्यो, मालपुआ ल्यो और भुजिया ल्यो, चणा की दाल ल्यो, बगता यार मटर की सब्जी ल्यो, पनीर की ल्यो, मूली को साग ल्यो और म्हारा पिताजी को श्राद्ध है, कोई चीज की कमी नी है, दबादब सब भर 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 कर कर। बा नरसी जी की लुगाई सोच्यो के नरसी जी आया है, बा भी सागे लागी। अब बामण जीमता जावे अर लपरका करता जावे अर के हा हा हा, बहुत स्वाद रसोई। ठाकुर जी की पटराणियां भी तो सारी देवता ही, बांका हाथ को स्वाद तो अमृत जिसो। गांव का रहर खावे के ई नरसी के कने तो फाका ही कोनी खाण ने। ओ इतो स्वाद और इतो स्वाद भोजन कठूं ल्यायो? तो नरसी जी के वेश के मायने तो ठाकुर जी आ जवाब देणो बाने आओ, नरसी जी तो सूधा, कोई ने जवाब कोनी दे सकता। तो एक गांव को कह के, है रे नरसी, तू इतो सार को भोजन और गाडा का गाडा देखे तो गड़ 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 गाडा का गाडा भरिया पड़्या, मालपुआ और खीर, टोकणा मूं ढोळे, गिरे पड़े। ठाकुर जी सदा आपके भक्त को मान बढ़ाणा खातर और इसो ही प्रदर्शन करता आता के जका बांको अपमान करे ने मेरे भक्तां को, बांने जवाब मैं देसूं। ई खातर कहेड़ो है कि कोई अगर भगवान को भगत हो तो बीको कदी अपमान नी करनो, क्योंकि वो भगत अगर भगवान को पक्को होसी तो वो भगत तो आपको मुंडो कदे ही नी कवे। आ भगवान का भगत की पिछाण होवे कि भगवान का भगत में कदे भी क्रोध नी होवे। अगर कोई पूरा तिलक छापा और क्रोधी स्वभाव को और थाने नीचो दिखा रियो है तो वो कदे ही भगवान को भगत कोनी, फेर वो आडंबर है। पण भगवान को सच्चो भगत होसी, वो एकदम शीतल ठंडे स्वभाव को होसी और थारे बीच में बैठ के जीमसी, थारे जिसो ही स्वभाव राखसी, थाने लागसी कोनी के ओ भगवान को इसो भगत है। क्यों के भगत आपको स्वरूप हमेशा बदल के राखे। क्यों राखे? के भाई आ सोचे कि म्हारे कीर्तन में बिजोग पड़ेगो। ई खातर अब वो गांव को पूछे, के रे नरसी, तेरे कन तो भाया इतो कुछ ही खाण ने ही कोनी हो, ओ इतो स्वाद, अरे इतनी जोर की 56 प्रकार की मिठाई रे, ए ताती ताती पूड़ियां रो, दाल को सीरो रे, भुजिया रे, बड़ा दही बड़ा र कांजी बड़ा र, अरे तू कठूं ले रे, इतो बहुत स्वाद है इतो भोजन। ठाकुर जी के थे लपरका करो, दक्षिणा ल्यो और थारे गेला लागो, थाने के पंचायती है, ल्यायो जठूं ल्यायो, म्हारो गिरधर भेज्यो म्हाने। के रे नरसी, तू तो कदे ही कोन बोलतो, के आज बोलसूं। ठाकुर जी बाने सह ने जिमाया, बांका तिलक कर्यो और सह ने जकी जीमी ने कौन सी थालियां में, पातळा में कोन जिमाया, सोने की थाली में जिमाया, सोने की बाटकी दी और चांदी को गिलास यो दियो डोड बड़ो। तो जीमाता ही कह्यो के बर्तन थारे घरां ले जाओ। टीको काढ़ के सोने का बाने सिक्को दियो, अब माला माल। अब बामण तो जा रिया लेके सो क्यों आपको इतनी जोर की सी दक्षिणा। शाम ने से बंसीधर के घरां से जका बे पुजारी जी निकले। बे कह रे, अरे ओ के ले हो रे? के नरसीलो बांटण लाग रियो है। के अच्छा, अच्छा। पहले दिन बई पुजारी जी और नरसी जी ने मना कर दियो। नरसी जी कह्यो, म्हारे घरां जीमण आ जेसो के तेरे कने देण ने दक्षिणा ही कोनी, तेरे घरां कुण जीमण आवे? म्हे कोन जीमां थारे पर कां के। अब पुजारी जी जद आ दक्षिणा देखी जो के अरे, ओ तो मैं तो घाटे में गयो, बांके चल्यो जातो तो चोखो रहतो। तो कह के बीके भी जीम के आऊं। तो जका पुजारी जी मना करियो, बा बीबी का जीमण ओरू गया नरसी जी का। गया जे ठाकुर जी का, अब कोनी हो गयो काम, चालो। अब अठीने नरसी जी कीर्तन करण लाग रिया, दोफारी का 2:30-3 बजे लागा। जो सेठ जी भी के रम गया बिचारा, बे भी संत था। सेठ जी भी रमेड़ा ने चेतो होयो, कह रे नरसी जी, अरे थारे घरे तो बे आ गयो सी बामण जीमण आरो, बेगा सो घी ले जाओ के थारे बापूजी को श्राद्ध है। कह रे मैं तो भूल गयो। नरसी जी आगता होकर के घरां आवे, आकर के देखे तो बाबा लुगाई देखते राजी होवे, के ल्यो ल्यो जल्दी सी भोजन करो। के हैं, भोजन करूं? क्यां को करूं? मैं घी तो अब ले आऊं, के वो आटो, तू तो रोळा करना चाहिए, तू मन जीमणा को कह रही है। जद कह के अब थे गेलायां मत करो ना, मन थे बुलाओ मत ना। सारो गांव जीम गयो, मन्ने कोन बेरो के थे इयां नूता देसोगे लोगां ने। कह रे मैं कोई नी कोन कह्यो। कह थे कह्यो मन्ने, के इत्ता बामण इयां ही जीम गया के। अर कह जद फेर थोड़ी सी खीर बंचेड़ी, कह ल्यो थे जल्दी सी भोजन करो के। नरसी जी ज्यूं ही बा खीर मुंडा में लेई, अब बांकी आंखूं आंसू निकलण लागा। ए तो मेरो सांवरियो सेठ आयो जको मेरो काम साध गयो के। वो मैं कोनी हो के बावली, तू पिछाणी कोनी के, वे स्वयं ठाकुर जी आ। तो बताओ, नरसी जी पर कृपा करी, कित्ता बामण बांका घरां जीम्या, भगवान का हाथां हूं भोजन करके गया। तो ई प्रकार से नरसी जी के ऊपर अनेकों अनेक बार कृपा करी।